ला टीका लगा के वो गोरी वो। हैं? जय जोहार, राम राम संगवारी हो। संगवारी हो, आज के न्यू ब्लॉग में स्वागत है। बने रहिहा, आज फुलटू मजा आने वाला है। तो संगवारी हो, चलथन हमन ह, आज जाथन हमन दुर्गा देखे ला। तो बने रहे ब्लॉग वीडियो में, बहुत मजा आही आज। तो संगवारी हो, भाई ला सपोर्ट देख कर जरूर। तो संगवारी हो, हमन अब निकलने वाला हन, देख सकत हा, ये दे हमर भाई खड़े हे बाइक में, और वो दे सामने। तो हमन निकलबो और बने रहे ब्लॉग वीडियो में संगवारी हो, रास्ता में हन तो मिलथन। तो हमन निकल गए बाइक में, देख सकत हा संगवारी हो, भाई है और मैं पीछे बैठे हूँ और रास्ता में हमन ह देख सकत हा आप मन ह, ये रास्ता व्यू पीछे दिखत, आप मन जरूर कमेंट करके जरूर बताहा। गोरिया रे गोरिया। तो जैसे कि देख सकत हो आप मन, हमन पहुंच गए हथनी कला, और हथनी कला में देख सकत हो गाड़ी खड़ा करे हैं और हमन जाबो अंदर, और भाई जात नरियल ले ले, वो तो देख सकत हो खड़े हैं, और ये मोर साथ में आते हैं और बने रहे ब्लॉग वीडियो बता। आप मन देख सकत हो हमन जाथन अंदर और चप्पल जूता ले पास रखबो, ओकर फिर निकलथन संगवारी हो अंदर, अंदर जाओ पूजा वूजा करबो ना, चढ़ाबो, फिर मिलथन आप मन ला। देख सकत हो अंदर के बैकग्राउंड दिखात हो आप मन ला, देख सकत हो, और हमन अंदर पहुंच गए हैं, हथनी कला के देख सकत हो, ऐसे बैकग्राउंड आप मन दिखात हो आप मन ला। और वीडियो बन रहे संगवारी हो, बहुत मजा आने वाला है। काबर कि हमन ह सब अभी नरियल चढ़ा के फिर स्टार्ट करबो अपन तमाशा, देख सकत हो। और देख सकत हो अंदर ला, और हाथ पर यहाँ पर पानी वानी छींचबो, फिर चलथन संगवारी हो। देख सकत हो हमन अंदर जात हवन, ये देख सकत हो अंदर आके और नरियल भी करे, तो मिलथन संगवारी हो। हमन नरियल चढ़ा रहे हैं, अब हमन जाबो कलश देखे ला, काबर कि कलश जलवाए सब झन और हमारे गाँव भी कई झन जलवाए, तो मिलथन संगवारी हो, ऊपर चलथन हमन ह। तो ये पास जाबो, देख सकत हो यहाँ पास से सामने, तो हमन जाथन कलश देखे ला, तो बने रहे। हाँ, हमन पहुँच गए ऊपर, ऊपर पहुँच के देख सकत हो पूरा कलश उलश जलत है, आप मन ला पास दिखात हूँ मैं, अंदर में पूरा जलत है कलश उलश। और ये हर हथनी कला कैसे है, वो दिखा सकत हो आप मन ऊपर ये साइड के बैकग्राउंड कैसे दिखत हवय। तो हमन घूमत हन एमा कम से कम कितना भाव घूमना रहिथे रे हमारे? सात भाव। सात भाव घूमना रहिथे और ये दान पेटी वगैरह रखा है और बहुत मजा आने वाला संगवारी हो वीडियो में। पहले दर्शन कर लें और दर्शन करे के बाद फिर बनाथन हमन वीडियो। सामने में भी अंदर में, अंदर में आप मन ला जाके दिखा सकत हो। तो वहाँ पहले ये कर लें, ओकर फिर जात अंदर में है। तो बने भी है। अंदर में पूरा देख कलश उलश जलत पूरा, ये यहाँ से यहाँ पूरा गर्मी भी लगत बहुत ज़्यादा और पूरा कलश उलश हवा, तो दान पेटी रखा है, कलश है और बहुत ज़्यादा गर्मी है। और यहाँ से पूरा स्टार्ट है, वहाँ पूरा एक भवन। तो हमन चलते बाहर कि काबर कि बहुत ज़्यादा गर्मी, दर्शन भी कर चुके हैं हमन ह। तो देख सकत हो कि बाहर पीछे शिवलिंग है, शिवलिंग में भीड़ लगे है, मैं दर्शन करके आ गया हूँ। काबर के अंदर में वीडियो वगैरह बनाना मना रहिथे, तो दर्शन भी करके आ गया मैं। तो देख सकत हो आप मन ह, भीड़ बहुत रहिथे, भीड़ अभी नहीं है एक भी। देख सकत हो अभी सुबह का माहौल है, अभी लगभग 12 बजत है, 1 बजने वाला है, सॉरी। तो अभी माहौल नहीं हुआ और बहुत ज़्यादा भीड़ रहिथे और भीड़ कुछ नहीं हुआ, काबर कि अभी स्टार्टिंग है, शाम से होथे 3 बजे प्रारंभ होथे भीड़ ह। तो रात तक के 10, 11, 12 बजे, 1 बजे तक के भीड़ रहिथे। तो ये हथनी कला है, अथी करके बाहर के बैकग्राउंड है, देख सकत हो, हथनी कला है। तो हमन जाथन तालाब पास, जेन में डोंगा वगैरह चलत रहिस हे, अब चलत कि नहीं चलत हवय, पूरा देखे जाबो, काबर कि अब सामने देख सकत हो भाई मन ह अपन गाड़ी पूजा भी करात हे, सामने देख सकत हो रे। और हमन जाबो अंदर बाहर, बाहर में डोंगा चलत हे तालाब पास, और महाराज जी पूजा करवात हे और गाड़ी वगैरह के। तो देख सकत हो वो कुछ नहीं है और भैया मन नहा सकत हे और हमन ये पास आ गए, तो यहाँ कुछ नहीं है। तो हमन यहाँ से निकलते हैं, तो बने रहे संगवारी वीडियो। बाहर निकल गए और ये देख सकत हो आप मन ह, और इला तक हो टाटा, और हमन चलते हैं शक्ति माई, तो बने रहे अपन वीडियो में संगवारी हो। हे, हे, ला, ला। देख सकत हो, हमन आ गए, हमन शक्ति माई, शक्ति माई के सामने मेन गेट के द्वारा वो देख सकत हो, हवय। और हमन ह शक्ति माई, शक्ति माई में फिर जाबो। तो बने रहे संगवारी हो वीडियो में। तो चलते हैं हमन ह, देख सकत हो आगे के दृश्य ला कैसे दिखत हे। अरे वहाँ पहुँच गए शक्ति माई, और शक्ति माई के मंदिर देख सकत हो, पूरा पब्लिक फुल है, पूरा यहाँ से वहाँ तक पब्लिक है पूरा। और देख सकत हो आप मन शक्ति माई है, शक्ति माई। देख सकत हो काली मंदिर आए ना हमन, काली मंदिर में भीड़ बहुत ज़्यादा है। और ये मन तो बात करा जाते इसे बैठे दोनों, दोनों ए मोर जगह है, मोर बैठे रहे हैं। अभी इसके मैं ब्लॉगिंग कर रहा था। तो देख सकत हो बहुत भीड़ है। अब हमन जाबो अंदर पास, तो चलथन संगवारी हो अंदर में, देख सकत हो। पानी करबो, फिर जाबो। तो देख सकत संगवारी, हमन पहुँच गए मंदिर, काली मंदिर, और घंटी तो अंदर जाबो। हमन निकल गए आशीर्वाद लेके मैया जी के। अब हमन जाबो घर तरफ और बने रहिए वीडियो में, मतलब घर के नहीं, मुंगेली तरफ जाबो। देख सकत हो, काबर कि ओखर हाइट कम हवय और मोर हाइट ज़्यादा बड़े, थोड़ा सा बात है। हमन अंदर पहुँचने वाला हन, देख सकत हन। और हमन हन गुफा हवे दे, वो तो मन के हड्डी टंगे टंगे हे और दऊ हवय और वो पारा टंगे टंगे हे। और बाकी डेकोरेशन तो बढ़िया हवय यहाँ पंडाल के, देख सकत हन। तो जतका पूरा मतलब कि दुर्गा माँ के रूप होथे, तो सब आज देखत हव, मतलब कि जतका जतमाई माता, सब मतलब जितना भी मंदिर के हवय, वो सब के फोटो के पास देख सकत हव। जितना हवय उतना करके मंदिर के आसपास के मंदिर के पूरा नाम लिखा है। तो वीडियो मन कैसे लगा संगवारी हो, वीडियो में सपोर्ट आप मन के सपोर्ट की जरूरत है भाई, सपोर्ट जरूर करा। 5 minutes later. संगवारी हो, हमन आ गए रात को 8 बजे, 8 बजे के हमन गुफा में आ गए। देख सकत हो, देख सकत हो, मोर खुशी है उड़ा दे देती। हाँ, एक भूत भाई है, एक भूत भाई देख सकत हो, ए। आओ, आगे चला। चारण कुछ लिखा हुआ है, पूरा आगे एकदम आ रहा है नीचे। और हमारा बहुत भीड़ है अंदर, लेके दिखाता मैं। सब जाना, का बन दे? का बन? अच्छा, अभी नहीं बने संगवारी हो, इमन आई ड्रेस व्रेस पहिनत हे भाई। और हमन करथन टाटा, हमन करथन, वहाँ मन जाथन घर। तो संगवारी हो, हमन पहुँच गए घर और वीडियो ज़्यादा लंबा हो जाही। तब तक के लिए जय जोहार, राम राम संगवारी हो, मिलथन नया ब्लॉग में। दादा।